राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हर अवार के, आप मन के बहुत बहुत स्वागत है नवा वीडियो में। जो बांस देखत हो ना, सउघे बांस, एकर हमन ला बनाना है धनुष बाण। आज हमन ला कुछ नवा तिमाली करे के सूझत है, त आज हमन हा बनाबो धनुष बाण। त ये सउघे वाला धनुष बाण, एला जो है एकर जड़ कोती ला कटिंग करत हवन कटर से। त ये मेरा जो कटर भी है वो फेल हो गए है, आरी वारी धर के जो है काटे ल पड़िस हमन ला। त आरी में मोर दोस्त जो है आकाश भी काटिस, महू काटे, दोनों झन काटेन, मेहनत करेन। आज हमन ला फुल मेहनत करे के मन करत हे। त कइसनो करके ले दे के हमन ह काटेन आरी में। अब फेर से एदे कटर ला लान रहेन ताकि जल्दी से होए काम ह। तो कटर में काटत हवन दू टुकड़ा, ओकर बाद चार टुकड़ा करना है बांस के। बांस जो है बहुत मोटा है, बहुत हार्ड रहिस हे, थोड़ा भींगे हुए रहिस त वजन रहिस हे। त एला काटत हन कटर से। अउ मेरा जो आकाश है, मोर दोस्त, हमर संगी, हमर साथी, वो हमर मदद करत हे भाई। तेला जो है बांस ह दोनों साइड से जो है टुकड़ा हो चुके है, आजू बाजू ल हमन ह काट डरे हवन। अउ अब हमन ला एला खड़ी काटना है, दो टुकड़ा करना है। त यहाँ पे हमन ह जो कटर में काटेन अउ दू टुकड़ा कर लेन, दू टुकड़ा हो गए हे भाई। अब एला जो है फिर से हमला एक एक ठन ला दो दो टुकड़ा करना है, मतलब जोड़ी बनाना है एक ठन के, है नी। तो एला फिर से करत हन, कुल मिला के टोटल चार टुकड़ा हो जाही। त जल्दी से एला काट देथन कटर से फटाफट। मैं ह काटत हूँ, ओकर बाद आकाश काटत हे, अउ अच्छे से काटेन, ओकर बाद मेरे चार टुकड़ा हो गए, जोड़ी भी बना दे हन। धनुष बाण जो है रामायण के टाइम में जो दशहरा बर एला हमन ह तैयार करत हवन। तो दो जोड़ी जो है हमन ह धनुष बनात हन, और दोनों धनुष के जो है कटिंग हो गए और जोड़ी भी बन गए। साथ में छिलाई करत हन, हंसिया, टंगिया, बसला लेके, सब लेके भिड़े हुए हमर दोस्त है आकाश यादव है। और ये मेरा जो है बसला, जब हंसिया से काम नहीं चली तो फिर बसला, और बसला से काम नहीं चली तो फिर हंसिया, हंसिया, बसला, आरी ये मन काम नहीं करे तब फिर कटर ला लेके आथन। तो अभी जो है बसला, ओकर बाद अब जो है तैयार हो गए। अब एला थोड़ा नरम करे बर है ना, ताकि ये थोड़ा लपके जब रस्सी उस्सी बांधबो ता, तो ओकर लिए एला हमन ह लेगत हन तरिया में बोरे बर। तो तरिया में बांध बुंधा के एला बोर देबो तो नरम हो जाही, अउ एला रस्सी वस्सी में जब तानबो तो अच्छा से लपकही, अउ साथ में एमे फिनिशिंग करे में आसानी होही, छीले में आसानी होही। त छील छुला के तरिया ले बोर के नान के मेरा जोड़ी जो जोड़ीदार रहिस हे, जोड़ी जोड़ी जो बांस रहिस हे, ओला दोनों ला हमन ह लगा दे हन, ठोक दे हन। अउ ये जो धनुष के आकार थोड़ा थोड़ा ले ले हे, थोड़ा दिखत हे बढ़िया से, है ना। तो अब एला हंसिया में अच्छा से फिनिशिंग करत हन। तो जो नीचे नीचे साइड ऊपर नीचे रथे, ओला हमन ह थोड़ा छुचकी करबो अउ बीच ला मोटा करबो। त ये जो हंसिया है, हंसिया में अच्छा से फिनिशिंग हो जाथे। एकर बाद एला हमन पेपर से घलो घसबो भाई, पेपर पर सबो चीज़ से अच्छा से फिनिशिंग करबो, ओकर बाद एहा बढ़िया से दिखे धर लिही। तो अभी एला हंसिया से मैं ह करत हवं। आकाश दाऊ जी हमर मोबाइल ला पकड़े हे पर निपोर के है, अउ हाँसत हे भाई। तो ये मेरा हंसिया में मोर काम चलत हे भाई, ज़्यादा ये नहीं है। अब जो पेपर में घसे के बारी आ गए, तो धनुष के जो आप मन देख सकते हो फिनिशिंग करत हूँ, और थोड़ा शेप जो है धनुष बाण के बढ़िया दिखत हे भाई। बने के बाद पता चलही कैसे दिखथे, मस्त दिखथे भाई, मैं बतात हवं। अच्छा देखिए, तो मन देखो, है ना। तो अभी जो है मैं पेपर से घस लेता हूँ ताकि अच्छा से एकर जो रेशा वेशा रथे सब निकल जाए। और फिर से देख, जो लक्ष्मण बने रहिस हे आकाश यादव, वो अपन धनुष ला अच्छा से सजावत हे, तार वार में बांध देन, खीला वीला मार देन ताकि बीच से टूटे मत। तो अब जो है आप मन देख सकते हो कतना मोटा बांस रहिस हे, वो कतना पतला हो गए है। तो छील छील के, छील छील के, छील छील के पूरा पतला कर डरेन बांस ला। और अभी हम देख सकते हो रस्सी वस्सी बांधत हवन ताकि बीच से कभी भी एक, जब ऊपर प्रत्यंचा चढ़ाबो त, प्रत्यंचा चढ़ाबो मतलब रस्सी बांधबो ना, है ना, तो जो धनुष है वो टूटे मत बीच से। तो एला अच्छा से लपेटत हवन, लपेटे के बाद एमे हमन ह थोड़ा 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 फेविकोल लगा देबो ताकि ये जो रस्सी धागा हमन लगा हन वो अच्छा से पकड़ ले। अब एमे का करबो, एला पूरा अच्छा से फेविकोल वगैरह डाल देथन। चाहो तो एमे फेविक्विक भी डाल सकथो, ग्लू भी डाल सकथो, बहुत कुछ आथे चिपकाए के। अपन पास फेविकोल है, लकड़ी है, रस्सी, त एमन में हमन सिर्फ फेविकोल के यूज़ करथन, अच्छा पकड़ बनथे। तो संगवारी हो, धनुष जो है तैयार हो चुके हो। मैं माफ़ी चाहूँ कि मैं धनुष ला अतने ही दिखा पाऊँ वीडियो में, काबर कि मैं दशहरा के तैयारी में अतना जुट गए हूँ, रावण बनाए में अतना जुट गए हूँ कि मैं जो है धनुष के फोटो नहीं ले पाऊँ, ना वीडियो बना पाऊँ। ये जो राम लक्ष्मण बने हैं वही मन है जो धनुष धरे, वही धनुष हरे। और रामायण के जो दशहरा के बाद जो धनुष गायब हो गए, तो माफ़ी चाहूँ मैं।